एगो सास रहली एगो बहू रहली। तो देखे दीदी एगो सास रहली एगो बहू रहली। तो बस जो रहली दीदी बड़ी पुजारिन रहली। एक दिन के बात बा कि अगल बगल में चर्चा होत रहे। तो बहू रानी अपनी सास से कहली ए माँ हमहू चर्चा कराई। कुछ दूरी पे होत रहे तो कहली कि ज्यादा तू बादे में करैया। फिर उनके अगल बगल में भी होखे लगल। तो ये कहनी ए माँ हमहू चर्चा करब। तो देखे बहू जौन बाड़ी अपनी सास से का कहती और कैसी कहती सुनी। अगल बगल में चर्चा होले अच्छा लागेला। अगल बगल में चर्चा होले हाँ अच्छा लागेला। यार देखिए तू ये सासू का लागेला। यार देखिए तू ये सासू का लागेला। जलवा लागेला फूलवा लागेला। जलवा लागेला फूलवा लागेला। अरे देखिए ना लागेला। अरे देखिए बहुअर पूछहु ना लागेला। अगल बगल में चर्चा होली अच्छा लागेला। अगल बगल में चर्चा होले अच्छा लागेला। अरे देखिए तू ये जतनी का चढ़ेला। अरे देखिए तू ये जतनी का चढ़ेला। भांगिया चढ़ेला धतुरवा चढ़ेला। भांगिया चढ़ेला धतुरवा चढ़ेला। अरे देखिए दुल्हन कुछ ना चढ़ेला। अरे देखिए दुल्हन कुछ ना चढ़ेला। अगल बगल में चर्चा होले अच्छा लागेला। अगल बगल में चर्चा होले अच्छा लागेला। अरे देखिए तू ए नंदा का बाटेला। अरे देखिए तू ये नंदा का बटेला। मिसिरिया बटेला मोमबलिया बटेला। मिसिरिया बटेला मूंगफलिया बटेला। अरे देखिए ए भाभी कुछ ना बटेला। अरे देखिए भाभी कुछ बटेला। अगल बगल में चर्चा होले अच्छा लागेला। अगल बगल में चर्चा होले अच्छा लागेला। अरे देखिए उता ए स्वामी का होवेला। अरे देखिए उता ये स्वामी का होवेला। दया मांगेला चर्चा कोरेला। दया मांगेला चर्चा करेला। अरे नमः शिवाय सब कोई प्रणमवा उनकी करेला। अरे नमः शिवाय सब कोई प्रणमवा उनकी करेला। अगल बगल में चर्चा होले अच्छा लागेला। अगल बगल में चर्चा होले अच्छा लागेला। अगर देखिए तू ये गुरुबहिना का होवेला। अरे देखिए तू ये गुरुबहिना के करेला। हर हर महादेव की जय।